मसीह यीशु कर नाम में राउरे मन के नमस्कार, धन्यवाद और स्वागत करत ही। तो राउरे मन कर समाचार कैसा ना है? सभे मन ठीक ठाक है नहीं? चलू, परमेश्वर कर दया और उकर कृपा कर चलते हमरे मन एखन तक जिंदा ही। सेलागिन परमेश्वर कर महिमा होक। आउ, हमरे मन प्रार्थना कर लेब। हे स्वर्गीय अब्बा पिता परमेश्वर, मसीह यीशु कर नाम में राउर चरण ठिना आवत थी। राउरे के बहुत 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 धन्यवाद देवत थी। प्रभु, आज कर कार्यक्रम में हमरे सभे मन के आशीष देऊ, वचन कर भरपूरी देऊ। सभे सुनवैया मन कर ऊपरे राउर दया भरल रहे के चाही। शुरू से आखिरी तक मदद करूँ। कोई भी बंधन अगर आहे तो एखने टूट जाओ। रेडियो कर चारों बटे पवित्र आत्मा से भर देऊ। ई प्रार्थना मसीह यीशु कर नाम से, आमेन। परमेश्वर कर महिमा, ओकर नाम कर स्तुति होक। हमरे कर प्रार्थना के वो सुन ले और एखन हमरे कर बीच में उपस्थित हैं। रौरे विश्वास करूँ, हमर विश्वास है पवित्र आत्मा मंडलात है, उनकर उपस्थिति हमरे मन कर बीच में आहे। पिछला कार्यक्रम में हमरे मन सुनली कि जीवन कर बारे इस दुनिया में कोई भी बात नहीं करे ना। सभे मन मृत्यु, हत्या, लड़ाई झगड़ा, नाश, हानि, बर्बादी कर बारे बात करे ना। खाली एके झन जीवन कर बारे में गोठियाला, उकर नाम है के यीशु मसीह। यहुना रची सुसमाचार 10 अध्याय 10 पद में कहेला, मोय जीवन देवे लागिन आलो। यहुना 10 अध्याय 15 पद में लिखल है, यीशु कहे ना, मोय अपन भेड़ लागिन प्राण देवोना, यानी कि जीवन देवोना। यहुना 14 अध्याय 6 पद में कहेला, जीवन मोहे को। सेकरे लागिन यीशु मसीह के जानना, यानी जीवन के जानना बहुत बहुत जरूरी है। बहुत आदमी सोचे ना, मैं यीशु के जान गेलो, मैं उके जानोन। मुदा बाइबिल कहेला पहला यहुना 2 अध्याय 4 पद में, जे यीशु कर आज्ञा नहीं मानेला, वो यीशु के नहीं जानेला। पहला यहुना 3 अध्याय 6 पद हिया लिखला है, जे पाप में जिंदगी बिताएला, वो यीशु के नहीं जानेला। और पहला यहुना 4 अध्याय 8 पद में लिखल है, जे प्रेम नहीं रखेला, वो भी ईश्वर के नहीं जानेला। तीन चीज हमरे मन इठिन देखत ही। पहला, जे आज्ञा नहीं मानेला। दूसरा, जे पाप में जिंदगी बिताएला। और तीसरा, जे प्रेम नहीं करेला। इसन आदमी यीशु के ना देखें, ना यीशु के जान है और ना यीशु मसीह के जानबे। बहुत बेर हमरे मन सोचीला, मोय यीशु के जानोन, मोय सब कुछ जानो। मुदा यीशु के जाने कर अर्थ आहे यीशु कर करीब में आना, उकर नजदीकी में होना, उकर संगे समय बिताना, उकर संगे संगति करना। श्रोतामन, एक व्यक्ति के जाने के लागिन उकर संग में रहना, उकर संगति करना जरूरी होएला, तबे हमरे उके जाने के पारब। जैसन जैसन हम उके जानब, वैसने वैसने भी हमरे जीवन में और परिवर्तन होए के शुरू हो जाई और उकर गुण भी हमर जिंदगी में आवे के चालू हो जाएला। जैसन चुमक कर साथ लोहा के कुछ देरी रौरे सटाए के राखब, अगर सटाए के राखल से देखू, चुमक कर गुण लोहा में भी आ जाएला। इसने यीशु कर गुण उकर साथ में रहे वाला आदमी में भी आए जाई। उदाहरण कर तौर से देखो, प्रेरितों कर काम 4 अध्याय 13 पद में ऐसा लिखल है, जब ऊ सब मन पतरस और यहुना कर साहस देखल और जानल कि ई मन अनपढ़ और साधारण मनुष्य कहें और आश्चर्यचकित हो गए और वो चिन्हल और कहे के लागल, ई मन यीशु कर संग में रहे। देखो भाई बहन। यीशु कर संग में रहे मतलब का है के? लिखल है, उमन उके चिन्ह ले। इकर मतलब है कि यीशु कर गुण पतरस और यहुना कर जिंदगी में दिखाई देवत रहे। कारण रहे काहे कि इमन यीशु कर संग में रहे और सेकरे चलते उमन कहत हैं, देखैया मने कहत हैं, बड़ बड़ आदमी मने कहत हैं कि ई यीशु कर संग में रहे ना। वाह, कितना सच बात है! भाई बहन मन, हमरे बहुत बार भरभली बोल देवीला, यीशु के हम जानेला कि अरे, हम तो मसीही स्कूल में पढ़ी तो सब कुछ जानीला। लेकिन उसन जाने कर बात नखे। यीशु के जाने कर मतलब है उकर संगति में रहना और यीशु कर गुण और जीवन में आ जाना। दारू पियत ही और कहती, हम यीशु के जानीला। खैनी और सिगरेट और बीड़ी, पाप बुराई करत ही और कहती, हमरे यीशु के जानीला। ऐसा नहीं। यीशु कर गुण तोर जिंदगी में दिखाई देवे के चाहिए, तबे रौरे यीशु के जानीला। खाली कई देवल से नहीं होई। भाई बहन, कोई भी आदमी के अगर बढ़िया से जाने खोएला तो कर संग में रहे के पड़ेला, संगति करे के पड़ेला और ओकर संग समय बिताए के पड़ेला। और जैसे जैसे रौरे ओकर संग में समय बिताब, वैसे वैसे ओकर गुण भी रौर जीवन में आवे के चालू हो जाई। पतरस और यहुना के आदमी ने देख के आश्चर्य हो गए। कहत है, इमन तो अनपढ़ और साधारण है कहे, लेकिन बाप रे बाप! और उमन चीन ले और कहत है, नहीं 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 नहीं, इमन यीशु कर संग में रहे ना। रे बाबा, भाई बहन मन, कपार में तो लिखल नहीं रहे, मुदा उनकर व्यवहार, यीशु कर व्यवहार उनकर जिंदगी में दिखाई देवत रहे। यह है के यीशु के जानना। खाली बोल देली, यीशु के मैं जानोन, ऐसन में काम कहाँ चली? खाली बोली से काम नहीं चली, लेकिन जीवन में दिखाई देवे के चाहिए कि हम यीशु कर अनुयायी है कि हम यीशु कर चेला है कि हम गिरजा जाइला, भजन कीर्तन करीला। भाई बहन, परमेश्वर कर यह इच्छा है कि हमरे मन यीशु लेखे हो जाओ। फिलिपी कर पत्री 2 अध्याय 5 पद में लिखल है, जैसन यीशु कर स्वभाव रहे, वैसन तोर भी स्वभाव होवे के चाहिए। और आज मैं राउर खातिर प्रार्थना करब कि राउर जिंदगी में यीशु कर गुण आए जाओक और दुनिया कर आदमी कहें कि ई यीशु के जानेला। हे स्वर्गीय अब्बा परमेश्वर, ई सुनवैया भाई और बहन मन के, छोट छोट छुआ मन के आयो आबा, सब मन के राउर हाथ में जिमा करत ही। इनकर जिंदगी में राउर गुण आए जाओक, दुनिया देख के कहे, ई यीशु के जानेला। स्वर्गीय अब्बा, हमर प्रार्थना के सुन लेली, सेकर खातिर धन्यवाद। ई प्रार्थना यीशु का नाम से, आमीन। ये तो सुंदर जिंदगी में का करे आले भैया, ये तो सुंदर जिंदगी में, ये तो सुंदर जिंदगी में का करे आले भैया, का कहिर जाबे सोना, का के गावे, का कहिर जाबे सोना, का के ले गावे नी, का के ले गावे। धना हीरा मोती सबके छोड़बे सोना, ना हीरा मोती, ना हीरा मोती सबके छोड़बे सोना, दुनिया कर माया छोड़ी एकले तो जाबे, दुनिया कर माया छोड़ी एकले तो जाबे नी, एकले तो जाबे। सबके आनंद मनाबे।